अरे अरे अंशवा खोल के बड़िया के बहिन के भोरे भोरे चिल्ला रहल। अभी हमर घर में खाना बनल है ना भीख मंगा। अरे धिचोदा भीख मांगा ही रे, तेरे बाप नहीं हो रे, खोल जल्दी के बड़िया। तू हेलो बाबूजी, और ई के है बाबूजी? ई के है नहीं जाना होबे, ई तोर नैकी माई हो, एकरा से हम बियाह कैलिए है। अरे बाप, ई उम्र में तू बियाह करो बाबू? हमरा विश्वास नहीं हो रहा, कहीं हम सपना जना देख रहियो। हे घोर कलयुग आ गई, हे भगवान, हे आसमान तू फट जा, हम तोरा में समा जेबो। अरे बरगाही, धरती फटो कि आसमान रे? हाँ ओए फट जाए, हम समा जेबे। हाँ हाँ तू समाइए जो, तू कोई काम के ही रे, तू मौगी के हाथ के गरम गरम खाना खाही और हमरा सुखलो रोटिया पर आफत है, तो बियाह नहीं करती रे धिया चोट। तू तो अपन हीरोइन माऊ के साथ खुश ही, आ ई बियाह कर लेलखिन तो छतिया फटो हो। चुपचाप मौगी के बुलाओ, आहा आरती के थाल लेके हमर आरती उतरवाओ, स्वागत कर हमर जल्दी। अरे मौगी कना आई गे, बाबूजी ललखुन गांजा। अरे मौगवा, तोरा ई गांजा और चरस भांग नजर आ रहलो रे। नहीं बाबूजी, ई हमर कन्हैया के कह रहलखिन कि हीरोइन, तो हम सोचली कि गांजा होथिन। की होलो जी, काहे ना रेटवा फाड़ रहलो एक घंटा से? हाल देखी ने बाबूजी की कारनामा कर हथिन। आई माई, ई की कहलो बाबूजी, बताओ तो, ई जो तू बुढ़रिया में बियाह करके आले हो, बाप रे बा, हमनी के त घर से निकलल दुश्वार कर देलखिन गे बाप। की कहते गांव टोला समाज के लोग। आगे छिछि आइली, तोरा से हमरा देखल पार नहीं लग रहा। हम तोर सौती नहीं है, हम तोर सास ही सास। ई गांव मोहल्ला की करते उनकर टेंशन तो छोड़, जल्दी से गोड़ लग, गांव मोहल्ला के समझे को तो हम समझ ले भाई। देख ले हो जी, हे ज्यादा पड़ नहीं, तू हमार उम्र के ही हमार बाबूजी के फंसा के बियाह कर लेनी है और उल्टा पुल्टा हमरा बोल रहा नी। रुक तोरा गोड़ लग निराशी, हे गोड़वा तोड़ के ना हाथों में दे देबो। अजी ई त बड़ी मन कड़र हो स्वामी जी, तब न तोरा इतना दुख दे हलो। ई की देते हल खाना पीना इनका? ठीक हो, अब त हम तोर धर्म पत्नी बन के आ गेलियो है, अब हम एकरा सीधा कर। देख बेटा, अपन औरतिया के समझा ले, देखी तोर मैया पर हाथ उठावे तैयार है, हमरा बर्दाश्त से फालतू हो रहल है। हे भगवान, हे मैया, तोर बड़ी याद आ रहलो। ई छौरी के हमर माई बनावे तैयार होखन हमर बाऊ, ए हमर बाबूजी तू एकरा हमर माई बना रहलो। हे भगवान, हमर मैया के बदनाम कैले हो, हमर मैया ऊपर में है। भगवान ई बुढ़वा के कुछ सद्बुद्धि देहो। अरे तोर मैया के भी ये आखिरी इच्छा हलो कि तू बुढ़रिया में बियाह कर ली है। झूठ बोला हो बाबूजी, कि तो हमर मैया के यही इच्छा हलो कि बुढ़रिया में तू बियाह करहो, तू बहुत गलत कहलो बाबूजी। अरे कुछ गलत नहीं कैलिए, तू चुपचाप लाओ आरतिया के थरीबा और जल्दी से आरती उतार के स्वागत कर। अब बियाह कर ले लियो है, अब ये जे परी रहबो, ई तोर माई हो, एकरा तू दोनों मिलके जल्दी से गोड़ लगी। नहीं, हम एकरा गोड़ नहीं लगबो, तोरा लग लेबो भले। हम एकरा आशीर्वाद देबो, काहे कि एकरा से पहले हमर बियाह भेल है, तोरा भले लग लेबो, तू ससुर हक। अरे नहीं तोरा समझ में आ रहलो है, मारबो कनपटिया पर न कि मिर्गी आ जतू, सब के निकाल देबो घर से बाहर, समझनी? तू मालिकी कि हम मालिकी रे? कैलो बुढ़ारी में शादी बाऊ लगलो नहीं लाज जी, कुछो न सोचला कथी कहतो गौआ समाज जी। कैलो बुढ़ारी में शादी बाऊ लगलो नहीं लाज जी, कुछो न सोचला कथी कहतो गौआ समाज जी। एकदम सगरो नाम हंसा देलखिन की। अरे एगो हो गोड़वा कबर में गेल तोर कुछ दिन में जइबो शमशान, एगो हो गोड़वा कबर में गेल कुछ दिन में जइबो तो शमशान। कल हो बुढ़ारी में शादी ससुर जी, अभी पुतोहिया को जवान। कल हो बुढ़ारी में शादी ससुर जी, अभी पुतोहिया को जवान। अच्छा हमर गोड़ कबर में जा रहे है, बाहरे बेटा, हम अभियो पलंग तोड़ देबो, नहीं यकीन हो तो आज वो जंग के मैदान में। हाथो बाबूजी तोरा शर्म ना लगो पुतहिया से सब बोले में। बाबूजी तो सठिया गेलखिन है, कोई उम्र के लाज लिहाज है इनका। आगे भतर खाऊ की लाज लिहाज की होते के बहुत अटर पटर बोल रहा है। ये निराशी के कितना गर्मी है जवानी की, जवानी चढ़ल है ना और मिले बुढ़वा भतार। जोगी निराशी जो तोर कहियो गर्मी शांत नहीं होती। देखो ससुर जी अपन होला।